नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते लो पाने आं ध्याड़े दे लेखे जोखे पर। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे आजादी दा अमृत महोत्सव तैह्त युवाएं गी नमें मौके दित्ते जा करदे न ते उं'दे सुखने साकार करने च सरकार मदाद करा करदी ऐ। जम्मू संभाग दे सांबा सैक्टर च भारत पाकिस्तान अंतर्राष्ट्रीय बन्ने दे लागै द'ऊं दिनें च द'ऊं बारी बक्ख-बक्ख घटनाएं च पाकिस्तानी ड्रोन दिक्खने गी लब्भा ऐ। पैह्ली घटना सीमावर्ती ग्रां मूंगचक्क च दस्सी जा करदी ऐ ते दूई घटना राजपुरा थमां सामने आई ऐ, जित्थै कि पाकिस्तानी ड्रोन दिक्खेआ गेआ। सुरक्षा बलें इस गल्लै दी जानकारी थ्होंदे गै पूरे इलाके च तलाशी अभियान चलाया ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें पुंछ जिले च नियंत्रण रेखा दे लागै चानचक्क होए दे ग्रेनेड विस्फोट, जेह्दे च सेना दे इक कप्तान ते इक जूनियर कमीशन अधिकारी शहीद होई गे न, इस गल्लै पर दुख प्रकट कीता ऐ। कन्नै गै उ'नें इं'दे परिवार आह्लें कन्नै संवेदना व्यक्त कीती ऐ। जम्मू कश्मीर हाई कोर्ट बार एसोसिएशन आसेआ यूटी एडमिनिस्ट्रेशन खलाफ जोरदार प्रदर्शन कीता गेआ। इस मौके पर इ'नें अपनी लम्मी पेदी मंगें गी बी उजागर कीता। हमहामा सीआरपीएफ हैडक्वार्टर्स च इक कार्यक्रम दा आयोजन करियै सीआरपीएफ ते एएसआई विनोद कुमार होरें गी श्रद्धांजलि अर्पित कीती। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन आसेआ जम्मू च सिंगल यूज प्लास्टिक दे खलाफ मुहिम शुरू कीती गेई ते मते सारे दुकानें दा दौरा करियै उत्थै प्लास्टिक गी जब्त कीता गेआ। इस मौके पर जीएमसी अधिकारियें दुकानदारें गी अपील कीती जे ओह् सिंगल यूज प्लास्टिक दा इस्तेमाल नेईं करन। जम्मू च सोमवारें कांग्रेस ने मोदी सरकार खलाफ प्रदर्शन कीता। इस दौरान उ'नें पैकेटबंद अनाज उप्पर जीएसटी लाए जाने दा विरोध प्रकट कीता। कांग्रेस नेताएं ते कार्यकर्ताएं मोदी सरकार दे खलाफ नारेबाजी कीती ते आखेआ जे मोदी सरकार लगातार जन विरोधी फैसले लै करदी ऐ। सावन दा पवित्र म्हीना शुरू होई गेदा ऐ ते मंदरें दे शैह्र जम्मू च सावन दे पैह्ले सोमवार अज्ज मती गिनतरी च श्रद्धालु शिवजी दे मंदरें च जलाभिषेक करन लेई पुज्जे। इस मौके पर उत्थै लम्मी-लम्मी कतारां लग्गी दियां हियां ते सभनें अज्ज उत्थै जाइयै मत्था टेकेआ ते अपनी मनोकामना भगवान शिव दे अग्गै रक्खी। सीईसी लद्दाख ने इक पत्रकार वार्ता दा आयोजन